हर हर महादेव। मैया भवानी की जय। माता गौरी की जय। प्रेम से बोली गुरु बहिना सब। गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। माता पार्वती की जय। तो ये गुरु बहिना सब, रानी सोने के गौ दान कैले बाड़ी। कैसे कैले बाड़ी पुराण तथा कथा सुनम और रहस्य जानम। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी। राजा रानी रहल लोग, बहुत अमीर रहल लोग। आप लोगन तो जानते हो हम गुरु बहिना सब कि राजा रानी के लेके कोनो चीज के कमी ना होला। उस शहर में, कानपुर के शहर में उ राजा रानी एकदम जो कहल जाला कि पहला नंबर पे राजा रानी रहल लोग। अब ओकरे बाद से का भइल कि रानी रहली उ शिव भक्त रहली, भगवान भोलेनाथ के पूजा पाठ बहुत करे। लेकिन जौन राजा रहने बहुत कंजूस रहने, 1 रुपयो जौन रहला सिकवा दान में देवे के ना कहे। लेकिन बेचारी जो रानी रहली दिन अपन गिनत रहली कि जब ही राजा हमके कोई चीज दान ना करे देवे ने तो हम का करी। लेकिन पूजा पाठ बहुत करे। एको पैसा ना मतलब जो कहल जाला कि एको पैसा जो कब कोनो मंदिर में दान ना करे जागरानी, लेकिन पूजा पाठ करे वो ओकर सामान मंगा ले। वो पैसा के जो भी कहल जाला खर्चा उर्चा करे के मंगा ले, लेकिन एगो सिक्का दान में न दे पावे। लेकिन वो मंगावे तो ऐसा कह के कि राजा कहीं से बोल ना पावे कि तू है सामान ढेर ले जाता लो। बेचारी दिन रात अपन काटत रहली, पूजा पाठ क के बितावत रहली। एक दिन का भइल कि जैसे बगल के कानपुर में जौना जगह में राजा रानी के घर रहल, वही के कुछ दूर बगल में वहाँ कथा होत रहल, यानी कि यह शिव चर्चा कथा होत रहल। भजन कीर्तन भाव होत रहल, सब लोग मिल के करत रहल लोग। और राजा रानी के को औलाद ना भइल रहने, लेकिन जो राजा रानी दू तो कंजूसे रहने। अब रानी सोचत ली कि देखा ने ला तो कहीं कुछ गाना बजाना होता, कौन कुछ थी होता, कार्यक्रम होता। तो सोचत ली तो एक दिन अपने पटरानी से का पूछ, मतलब जो दैया का वो होला लोग, दैया से वो पूछत का बाड़ी कि ए सुना ने वो गौवा में का होता। माय को एक लागल बाटे, वो मायकवा में सुनाई देता भगवान के भजन भोलेनाथ के और का होता। तो कहत अली उ जो उनका दैया रहली कि ये रानी साहब वहाँ जो होता कथा होता, शिव चर्चा कथा होता, भजन कीर्तन भाव होता कि आपके सुनला के कोनो जरूरत नहीं खे। अगर राजा साहब जान जाए तो न जाने हमन के कौन सजा दे। रानी कहली कि राजा साहब ना जानो। अच्छा तू अपने काम पर जा, इतना कोई कि अपने दैया के भेज देहली। फिर 1-2 दिन के बाद फिर एक जगह शिव चर्चा कथा होखे लगल। वहाँ लोग अपन चोंगा लगौले रहल लोग, माई को एक लगा के धैले रहल लोग। तो सुनाई फिर देवराज जी उ रानी के महल में, तो वो अपना कमरा में सुतल रहली। तो फिर कहत अली लागत फिर वहाँ में होता। फिर अपने उ रानी अपने जो खिड़की होला वहाँ से झांकत अली या देखत अली कि लागत दूर गांव में कहीं इस शिव चर्चा कथा भक्ति भाव होता। अब सोचत अली कि का करी, कैसे जाई। अब वहाँ जा ना पावत रहली। तो दैया से कहली कि ए दाई सुनो, हम शिव चर्चा कथा में जायल चाहतनी, आ तू ना लेके चलबू तो हम तो के दंड देम। और राजा साहब जान जाइए कि तू हमके कहीं लेके ना गइलू है तो तू के राजा साहब दंड दिए। कहली कि दादा अब तो एनियो से गईनी उनियो से गईनी, अब कैसे बची। अब दैया कहली ठीक बा कि चली, अब हम कोनो उपाय करतनी। उ जो दैया रहली रानी बन गईली, और जौन उ रानी रहली दैया बन के और अपने महल में से निकल के गईली कथा सुने। लेकिन जब कथा सुने गइल बाड़ी तो वहाँ सब केहू देख के गुरु बहिना गुरु भाई लोग चिन्ह गइल बा लोग, उनके पहचान गइल बा लोग कि रानी हई। तो कहत अली सब जने कहता लोग हमा कि ये तू तो रानी हऊ, के राजमाता का करे ऐनी है। आप कहले रहती तो हम कथा आपके घर में आके कहवा देले रहती। तो रानी कहत अली कि उहो समय आई। लेकिन कुछ आदमी कहे लगल लोग कि ना उनके घरे कैसे जाके महल में कहल जाई, राजा साहब डंडा मार के भगा देम। कहली कि रानी अब कथा सुन लेवल जा, जन होई बाद में देखल जाए। अब बेचारी सुनले बाड़ी, प्रसाद
प्रसाद लेके घरे पहुंचल बाड़ी। अब उनके कथा सुने के, भजन भाव सुने की आदत पड़ गई रहल। अब सोचत का बाड़ी कि लाव एक दिन अपने घरे कहवाई। राजा साहब से पूछले बाड़ी आ कहतली के राजा साहब, हमहू अपने घरे कथा वार्ता सुनल चाहतनी, शिव चर्चा कथा कहवावल चाहतनी, कि आपके आज्ञा होत तो हमहू कथा उथा सुन लेती। जो शिव चर्चा कथा भजन भाव होला उहो के सुने के बड़ा हमारी इच्छा बाटे। राजा साहब कहने कि अच्छा सुन तो लो, लेकिन एकदम संभाल के ही कदम रखिए, पैसा खर्चा करिए, एकदम संभाल के ही करिए। बेचारा राजा कैसो इथी हो गल बाने अपन तैयार कथा उथा सुनले बाड़ी। फिर ओकरे बाद अपने घरे सुनला के महल में सुनली कथा वार्ता, गुरु बहिना लोग आए, लोग बहुत बढ़िया से सुनवली। सुन उनके प्रसादी जब बांटे के समय आयल बाटे तो सबके घरे लड्डू मिसरी बतासा सब बटे। अब इनके घरे का बटल बा, फूल बांटता लोग, दैया लोग उनको कि है फूल ला लोग, ये हवे यहाँ प्रसादी। अब जैसे वो लोग फूल लेते रह लोग, लोग के हाथ में प्रसाद के रूप में हो जा, लेकिन बड़ा खुश होके वहां से लौटल बा लोग। काहे कि रानी वो भक्ति भाव में हमेशा लीन है, भोले बाबा के भक्त रहली। अब कुछ दिन ऐसा ही बीतल। फिर का भइल कि एगो पूर्णिमासी के समय आइल, एगो जैसे साल के जो महीना में पूर्णिमा पड़ेला, एकादशी पड़ेला, ऐसने ई पूजा पाठ वाला पूर्णिमा के दिन आइल बाटे। अब वही दिन शिव चर्चा कथा एक गांव में रखल रहल, मतलब एक किसान रखले रहने, वो अपने घरे कथा वार्ता सुनत रहने। ये शिव चर्चा कथा उथा होत रह सुनत रहले आ सुनत भर में रानी के मन में अभी भइल बा कि लागत वही गांव में वो किसान के घरे कथा होता, अब हमके चले के चाही। अब का कइले बाड़ी कि अब राजा के चुप पे अब कहतली कि अब हम कौन चीज आज दान दी। एक गो सिक्का धैले रहनी, उते छुपा के हम दान दे देहनी। अब कौन चीज दान दी, इतना धन दौलत बा, अगर उठा के एको दे देम तो राजा के पता चल जाई, आ कैसे का करी कि पता न चले। ते का कइले बाड़ी, अपने जहाँ राजा साहब रखी पेटी में सोना चांदी सब चीज, ओही में से एगो सोने के गाय निकलले बाड़ी, यानी कि गौ माता के मूरत निकलले बाड़ी सोने के, निकाल के उनके बुद्धि में ये आयल बाटे के ए पे माटी लेवरी दीवल जाए, यानी कि ओपे चिपका देवल जाए। अब माटी ओपे चिपका के ओके माटी लगा के खूब गाय के माटी एकदम गाय के मतलब मूरत बना देले बाड़ी। मटिए के जैसे लागे को मटिए के अबे बोल दी, लेकिन अंदर तो सोना रहल। अब ओ किसान के घरे उहे लेके गइल बाड़ी राजा साहब से पूछ के कि है ये ले जा तनी माटी के गाय हम दान देवे। तो राजा साहब कहले बने जा जा, तो वही में खुश रह। अब लेके तो गइल बाड़ी, वहाँ जाके भोले बाबा से दया मांगतली और विनती करतली कि हे भोले बाबा हमके क्षमा करम, और हमार जो ई गैया बाटे एके आप अपने मतलब जो हम दान देतनी एके आप स्वीकार करम। अब पंडित कहले बाने हमें कि ये राजमाता अगर आप एके दान दे देम तो न जाने आप कहाँ चल जाए। काहे कि पंडित जो रहने वो भगवान भोलेनाथ रहने, और अपने खुद शिवलिंग के पूजा कथा जो होत रहल शिव चर्चा कथा सुने आयल रहने सबके बीच में। अब वो गौ माता के दान देले बाड़ी, कहले बाड़ी कि ये पंडित हई हमारे गौ लेनी दान देतनी, और हमके संकल्प करवा दी कि हमके जो भी रहे मरी ते हमारे ऐसे होके वैसे संकल्प करवा देले बाने। आज जैसे संकल्प पूरा भइल बाटे वैसे ही रानी के प्राण छूटी गइल बा। अब छूट गइल बाटे रानी के प्राण, तो उके पे बैठल बाड़ी, जो रानी बैठल रहली गाय के मतलब यानी कि ऊपर जाके स्वर्ग में ओ सोने के गाय पे बैठल बाटे उनका प्राण। अब इनका राजा साहब सुनले बाने रोवत आवतने या कहतने कि रानी तू ऐसन का कइलू, कौन थी तू तैयार रहलू माटी दान करे, तू तो माटी दान क के चल गइलू, ई देहियो दान में दे देहलू, अब हम कैसे रहम। अब लगने राजा साहब रोए। रानी
रानी के दया आइल बाटे। भगवान भोलेनाथ से विनती करतली कि ये भोलेनाथ हमरे पति के भी बुला ली, बहुत रोवतन है, हमरे बिना रह ना पाइए। हमरे पति के भी बुला ली और हम रह ना पाइए। विनती करतनी रउआ से। भगवान भोलेनाथ दया कइले बानी और कहतनी कि ठीक बा। उ पंडित कहतने कि ये राजा रोव ने, रोब तो तू का जनी कहाँ रहब, और ना रोब तो अपने रानी के साथे रहब। तो राजा साहब कहतने कि हम कैसे रानी के साथे रहम, रानी तो मर गईली, अब ये दुनिया में नहीं खी, तो हमार दही रह के का करी। तो कहतने पंडित कि तू औ जइब रानी के लगे। तो कहतने राजा साहब कि हाँ हमहू जाइम रानी के लगे। अब कहले बाने कि हाय लो और कुछ अपन दान कर, संकल्प करवाई। तो कहतने राजा साहब कि ना हम कुछ दान ना दे। का कइले बाने तुलसी जी के लगे से माटी उठा ले बाने, उठा के कहतन हइये दान में दे। अब जिदिया के कहतन ये दान में दे। पंडित रहने कहने ठीक बा तू ही मटिए दान कर दो। माटी दान कइले बाने, जैसे मटिया दान कइने वैसे ही राजा के भी प्राण निकल गईल। और जब प्राण निकलल बाटे तो देखतने जब ऊपर आसमान में वो जहाँ भी थी रहने अपन उनका प्राण गईल बाटे, तो देखत का बाने यहाँ खोलला पे कि हम एगो गाय के पूंछ पकड़ के जातनी, हम एगो गाय के पूंछ पकड़ के जातनी। और रानी जौन बाड़ी उ गाय पे, सोने के गाय पे बैठल बाड़ी। अब का भइल बाटे कि अभी पूंछ पकड़ के उड़तली आई पीछे पूंछ पकड़ के जातने। कहतने कि रानी तू काहे गाय के ऊपर बैठल बाड़ू, हम राजा हई, तू रानी हऊ, हमो को बैठा ल आ तू पूंछ पकड़ के आव। कहली रानी ना, भगवान हमके जे पे बैठौले बानी हम वही पे बैठम, आपके जे पे बैठौले बानी आ जैसे जातनी वैसे ही चली। कहतने राजा साहब कि ना हम नहीं आए, हमार कुछ नहीं, हम तो कुछ दानो ना देत रानी है, तू आई जा। तो रानी कहली कि हम बहुत बड़हन गलती कइले बानी। तो राजा साहब कहने कौन गलती कइले बाड़ू। कहतली कि जन माटी दान कइनी है वो माटी में सोने के गाय रहली है, यही से हम सोने के गाय पे बैठल बानी। और वो माटी दान कइनी है यही से पूंछ पकड़ ले बानी। अब राजा साहब कहतने कि जा तू हमसे झूठ बोल देहलू, और जैसे झूठ बोले ले के थी बाटे वैसे ही उड़सियाइल बाने। ऋषिया तने सोचा तने कि गैया के पुछिया पकड़ के पटक दी तो रानी गिर जाई है। अब रानी गिरा थोड़ी ना, पुछिया जब इन्हें करे तो गैया सीधा हो जा, तो उनके तन को डर ना लगे। तो कहतली कि सुनी जबला आप पाप कइनी, जबले आप दान पुण्य कइनी समझ में आई। लेकिन आप ये ऊपर अइला के बाद, भगवान के शरण में अइला के बाद भी आप तरह करम तो आपके कौन फल मिली। तो कहतने राजा साहब हमके कोनो फल उल के चिंता नहीं है, भोले बाबा का करी, केहू कुछ ना कर सकेला हमार। अब भोले बाबा यही बात पे रिसियाइल बाने और दूध के भेजले बाने कि जा जैसे वो कहले बाने वैसे ही उनका गाय के पूंछ काट दिया। जब जमीन पे गिरिए और वही रूप में आपन रहिए, तब समझ में आई कि का होला मनुष्य के जीवन और कहाँ तू आयल रहला। अब वहाँ दूत अचानक से प्रकट हो गल बाने वो गाय के लगे, पुछिया धई के काट देले बाने। और जैसे काटा तने पुछिया वैसे ही गैया जो रहली उनका दोबारा पूछा गई और पुछिया पकड़ ले, फिर से जाकर उनका प्राण वही राजा के देही में चल गए। अब उठल बाने, रोवत तने, गावत तने और सोचत तने कि हम कहाँ रहनी है। अब उनके समझ में ना आई और रानी आराम से स्वर्ग में चल गईली। अब का भइल कि देखी पूर्णिमा के दिन रहल उ लोग ऐसन कइल लोग, और राजा रहने को समान दान न दे, इतना धन दौलत रहत हुए। और रानी रहली इतना धन दौलत रहत हुए बेचारी चोरिए छिपे दान देहली, तू स्वर्ग में गईली, इ नरके में रह गई ने। राजा ते गुड़ बहिना सब कबो केहू के जो कहल जाला कि अगर आप लोग हेनिसु को बिच्छा भी दे देम न एक मुट्ठी, तू कहीं जाला ना। कभी भी दान पुण्य कैला से पीछे ना हटे के चाहे, जेकरे जितना जुटे उतने दे दे, न कि कोनो हम ढेर के देम तब्बे हमके केहू कुछ कही ना, तनिक देम तब्बो केहू हमके मानी या ढेर देम तब्बो हमके मानी। तो वही तरह राजा के तरह कभी गलती ना करम आप लोग। अगर आप लोगन के हमारा कथा पसंद आयल होखे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी।